जय माता दी। जय हो भोजपुरिया समाज। आज जितने भी भाई बंधु हमार बानी जा सब कोई के गोड़ छू के गोड़ लागतनी। हम आपके छोट भाई कमाल रोहतासी। आज बहुत खुशी के बात बाटे कि हमार एगो छोट भाई गायक मनीष राजा के 3 दिसंबर 2020 के जन्मदिन बाटे। हमार छोट भाई के रावा सब इतना प्यार आशीर्वाद दुलार दी जा कि हमार भाई के 100 साल के उम्र लग जाओ। और आज एक और खुशी की बात बाटे कि रावा सब के आशीर्वाद से आज हमार छठ के प्रोजेक्ट रिलीज हो रहा बा संजीवनी म्यूजिक से। बस ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनेले रही जा। और हमार छोट भाई मनीष राजा के 3 दिसंबर 2020 के जन्मदिन बाटे। हमार भाई के इतना प्यार आशीर्वाद दुलार दी कि हमार भाई के 100 साल की उम्र लग जाए। जय हो भोजपुरिया समाज। जय हो।